यदा मृधे कौरव सृजयाना वीरेष्वथो वीर गतिं गतेषु वृकोदरा विद्ध गदाभिमर्शा भग्नोरुदण्डे धृतराष्ट्रपुत्रे। यदा मृधे कौरव सृंजयाना। महाभारत युद्ध जब समाप्त हुई गई रहे, भीम और दुर्योधन कर भयंकर गदा युद्ध होएला। भीम कर द्वारा दुर्योधन कर जंगा के मार के भीम दुर्योधन के मूर्छित कर देवेला और कहल जाए कि जब दुर्योधन मूर्छित रहेला, से घड़ी दुर्योधन कर जगह गुरुपुत्र अश्वत्थामा आवेला। जे पांच पांडव कर गुरु जे रहे, ओकर नाम है द्रोणाचार्य। का नाम? द्रोणाचार्य। और ओकर बेटा कर नाम रहे अश्वत्थामा। अश्वत्थामा आवेल और कहेल, हे दुर्योधन, ई महाभारत युद्ध में तो सेनापति भीष्म के बना ले, तो सेनापति कर्ण के बना ले। अगर तोय मोके सेनापति बनाई रहते हले, ई महाभारत युद्ध में कबकर तो के जीताई देतो। दुर्योधन कहेला कि मोर अंतिम इच्छा है कि पांच पांडव में से अगर कोनो एगो पांडव के अगर तो मार देवे हले, मैं तो राजपाट सब दे देबे। आई जी अश्वत्थामा के सेनापति नियुक्त करेला। अपन रक्त रंजन शरीर से रक्त के निकलाई के तिलक करेल, कहल कि जा, मैं तो के सेनापति घोषित करत हो, तो पांच पांडव के मार के आओ। कहल जाही कि दुष्ट मन कर मति भ्रमित हो जाएला। जेके ई कौरव मन 100 से अधिक भाई रहे, से मन मिल के मारे नहीं सकले। कौरव सेना करोड़ों में रहे और पांडव उनकर सेना अल्प रहे। कौरव सेना में भीष्म पितामह जैसन वीर योद्धा रहल है, कर्ण कर जैसन, द्रोणाचार्य कर जैसन, सबके मिल के भी पांच पांडव के मारे नहीं सकले। ओकर एक एगो कारण ही कमा मने, इस संसार में जीत उकरे होला जेकर बटे धर्म रहेला, जेकर बटे भगवान कृष्ण रहेला, जेकर जीवन में भक्ति रहेला, जेकर जीवन में सात्विकता रहेला। ई जीवन में ओहे जीते सकी। कौरव सेना में बड़े बड़े योद्धा, कर्ण के कोई परास्त करे नहीं सकता है, भीष्म के कोई परास्त करे नहीं सकता है। पितामह भीष्म के इच्छा मृत्यु कर वरदान प्राप्त हुई रहे। द्रोणाचार्य के पूरा ब्रह्मांड में ऐसा कोनो योद्धा नहीं रहे जे द्रोणाचार्य के जीते सकी। लेकिन द्रोणाचार्य, भीष्म पितामह, कर्ण गलत पक्ष में खड़ा ही रहल है, दुर्योधन कर पक्ष में खड़ा ही रहल है, दुष्ट कर नमक खाई रहल है। एहे लेकिन उमन के हारे पड़ेला और अर्जुन मने धर्म कर श्रेणी में रहें, धर्म कर पक्ष में रहें। एहे लेकिन अर्जुन मन कर बाल भी बाकानी है। मुझे चिंता नहीं हमारी, उसे चिंता हमारी है। हमारे प्राणों की रक्षक वही चक्रधारी है। कहा राधे राधे। और एक बार कह दूंगा, भक्त मन के चिंता करे कर जरूरत न के मां मने, भक्त कर चिंता तो भगवान करेला। आई अश्वत्थामा गेला और भगवान आई सोचत है कि आई जरूर कुछ होए वाला है। कहल जाए कि भगवान आज पांच पांडव कर शिविर में जाई है और वहां जाए के पांच पांडव के उठा, यहाँ से उठा, यहाँ से उठा, चला मैं तोने ने कुछ बात बताए वाला हूँ। पांच पांडव के उठाई के ले जाएला और पांच पांडव कर जगह में ये पांच पांडव कर बेटा मन आई के सुत जाए ना। और तब अश्वत्थामा आवेला, सब पांच पांडव कर बेटा मने जब एकदम घोर निंद्रा में रहे, सेघरी अश्वत्थामा धारदार खड़ग निकलायला, तलवार निकलायला, पांचों पांडव कर पांचों बेटा मन कर एक संगे एक बार में ही सर छेदन करेला। पांचों मुड़ी के हाथ में धरेला, अपन हाथ में धर के पांचों मुड़ी के लेके जाए दुर्योधन के देवे, कह के दे ले पांचों पांडव के मार के मैं तोर समक्ष में उनकर धड़ के फेंको था। आई जी दुर्योधन कहते, मोके भीम कर मुड़ी के दे दे, भीम कर मस्तक के दे दे। अगर मैं भीम कर मस्तक के अगर उके मैं धरे सकबो, अगर उके फुटा सकबो, हले अंत समय में मोके बहुत सुख प्राप्त हुई। दुष्ट मने अंतिम समय में भी सुखी प्राप्त करे के, लेकिन सुख पावे कर, लेकिन केखो भी मारे कर, लेकिन नींद रहेगा। ऐ जी दुर्योधन भीम कर माथा के धरेला। भीम कर तो माथा नहीं रहेल, परंतु भीम कर बेटा हर कर माथा रहे। अर्जुन कर बेटा अर्जुन नियर दिसेला, नकुल कर बेटा नकुल नियर दिसेल, सहदेव कर बेटा सहदेव नियर दिसेल, युधिष्ठिर कर बेटा युधिष्ठिर नियर दिसेल। तो भीम कर माथा समझ के आज भीम कर बेटा कर माथा के धरेला, जोर से जैसन ही दबायल तो जैसन संतरा के दबाल से जैसन वहां से रस निकले, वैसन उकर माथा से रक्त निकले के शुरू होला। तब चित्कार करके कहले, हे अश्वत्थामा, ई तो का कर देले? हमनी मन कर कुल में एहे मन तो दीपक जलाए के वाला रहेन। अरे, तो कहले कि पांच पांडव के मैं मार के आबू, लेकिन तो पांच पांडव कर बेटा मन के मार देले। बहुत दुखी होल अंत समय में और वह घड़ी दुर्योधन कर प्राण निकल जाएगा। और जैसन बिहान होएला, आज 5 बजे उठ के द्रौपदी माँ के प्रणाम करे के जात रहेला पांच पांडव कर संतान मने, पांच पांडव कर बेटा मने। आज द्रौपदी माँ सोचत है कि का बात, आज सूर्य ऊपरे निकल गेला, परंतु मोर बेटा मन मुझे प्रणाम करे कर लेकिन नहीं आई है। एगो दासी के भेजेला। दासी जब शिविर में प्रवेश करेला तो धड़ रहेल, सर नहीं रहेल। जोर से चित्कार करेला। उतने में सब कोई आवे ना, पांच पांडव के पता चलेल, भगवान आवेल। द्रौपदी माँ आवेल, देखेल, मूर्छित होके गिर जाल। कुंती माता आवेला, वो देख के मूर्छित होके गिर जाल। उत्तरा आवेल, सुभद्रा आवेल, सब कोई विलाप करत हैं। ऐ जी सब कोई कर प्राण निकले के वाला है, उतने समय में भगवान पांच पांडव के लेके आवे। ऐ जा अर्जुन आश्वासन देकर लेकिन कहल, हे द्रौपदी, तोर बेटा मन कर हत्यारा जे कोई भी हकै, आज सूर्यास्त बाद में होई, उमन कर सड़ धड़ से अलग कर देबू मैं। भगवान के आदेश करल अर्जुन और रथ में बैठ के आज भगवान रथ हाकत है और अर्जुन भक्त बैठे और अश्वत्थामा के उदात है। अश्वत्थामा के पता रहे, अश्वत्थामा भाई के। और कहल जही कि भगवान अपन रथ के मन कर गति से लेके जाते और अंततः अश्वत्थामा के धैर्य लेवेना, पशुवत बांध के आनेल और द्रौपदी कर चरण में फेंक देल। हे द्रौपदी, हे देवी, ई बाल हत्यारा मन के कैसन सजा देख पड़ी तो सजा दे, का करबे? भीम कहल कि मोई के एखन गदा से मार देबू। लेकिन धन्य ही कुमा ऐ द्रौपदी कहते, उवाच च सहन्तस्य वन्धनानायनं सती, मुच्यता मुच्यतामेष ब्रह्मणो नितराम गुरु। हे अर्जुन, इसे छोड़ दो, छोड़ दो, इसे छोड़ दे, छोड़ दे। सब पूछन का ले, ई तो हमने कर बेटा के माई रही, बाल हत्यारा है के। शास्त्र कहेला कि बाल हत्यारा के छोड़े के नहीं चाहिए। कहते, नहीं नहीं, ये बाल हत्यारा हके, परंतु ये गुरु पुत्र भी हके। गुरु कर पुत्र गुरु कर समान होएला। अगर के हमने उन मार देव फले ब्रह्म हत्या कर पाप लग जाई। मैं तो तोहनी मन के देख के जी लेबू, लेकिन अश्वत्थामा कर माँ कृपी कर का दोषी? अगर हमरे मने अश्वत्थामा के मार हल इकर माँ तो होई के देख के ही मर जाई। अगर हमरे मने अश्वत्थामा के मार दे फले एगो आदमी के नहीं कर, साथ साथ में माता कृपी भी आत्महत्या कर ले। हे अर्जुन, हे भीम, हे युधिष्ठिर, मैं निवेदन करे चाहबू कि तोहनी मनी के छोड़ देवा, काले कि मैं तोहनी मन के जे देख के जीवित रहबू, लेकिन इकर माँ हर तो जीवित रह नहीं सकी। आए जी, द्रौपदी रुदन करत है, बहुत पीड़ा है, परंतु हमनी मन के समझे वाला बात है कि जीवन में ऐसन स्थिति अगर हमरे मन कर जीवन में आई तक हमरे मन का करती। लेकिन द्रौपदी माँ कहते कि नहीं, मुच्यताम मुच्यतामेष ब्राह्मणो नितरम गुरु के छोड़ दे के छोड़ दे। ताले धर्म कर मूल के दया, दया धर्म का मूल है, पाप मूल संताप। तुलसी दया न छोड़िए, जब तक घट में प्राण। धर्म कर मूल है के दया, दया धर्म का मूल है, पाप मूल संताप। तुलसी दया ना छोड़िए, जब तक घट में प्राण। जब तक हमने मन कर शरीर में प्राण आहे नहीं माँ मने, हमने मन के दया कभी नहीं छोड़े चाहिए। धर्म कर मूल है, स्तंभ है के। धर्म कर चार गो पिलर है, चार गो कुटिया है: सत्य, दान, दया और पवित्रता। ये चार गो चीज से धरती टिकल है। लेकिन आज साक्षात द्रौपदी माँ दया कर मूर्ति के दया रूप में जन्म ग्रहण कर रहे। अर्जुन भगवान कृष्ण कर बड़े देख के कहल कि हे केशव, तोय का करे चाहिए? भगवान कहते, अर्जुन, तो मोर भगत हकीस, ब्राह्मण के मारे के नहीं चाहिए और बाल हत्यारा के छोड़े के नहीं चाहिए। भीम कहते, अगर हमने मने अगर कृष्ण कर बात सुना बोल हमने भ्रमित हो जा। वो कहल कि ब्राह्मण के मारे के चाहिए, बाल हत्यारा के छोड़े के नहीं चाहिए, का कहे के चाहे? परंतु पति ओह है के जे अपन पत्नी कर इशारा के समझे सकेल, बेटा ओह है के जे अपन माँ कर इशारा के समझे सकेला और भगत ओह है के जे भगवान कर इशारा के समझे सकेला। आज अर्जुन भगवान कर इशारा के समझ गेलक और का करलक? आई जी, तलवार निकलालक। अश्वत्थामा कर माथा में मणि रहे, अश्वत्थामा कर मुंडन कर देलक। आधा मूछ के मुंड देलक, आधा केस के निकलाई देलक, मस्तक में जे मणि रहे से के निकलाई देलक और हजारों सभा में आदमी मन विराजमान है, ओकर बीच में धक्का मार के अश्वत्थामा के निकलाई दे। काले की आदरणीय पूजनीय जे मन रहे ना, जे मन कर सम्मान रहे, से मन कर अपमान मृत्यु से भी बढ़ के बताल जाए। कहा राधे राधे। और एक बार कह दो, और एक बार कह दो। जे मन कर जीवन में सम्मान है, से मन कर अपमान ही मृत्यु कर बराबर है, लेकिन उनके अपमानित करके भेज दे। जैसन ही आज अश्वत्थामा नगर से बाहर निकल है। आज अश्वत्थामा मन में विचार करल कि एखन भी पांच पांडव कर कुल में एगो चिराग जलत है, एगो दिया जलत है। ओ के हके? तो उत्तरा गर्भवती ही। उत्तरा कर गर्भ में एगो बालक आहे। अगर मैं बालक के अगर मार देबू, हले पांडव मन के दिया जला कर लगिन, उमन कर पिंड दान करे कर लगिन, उमन कर कुल कर उद्धार करे कर लगिन, एगो संतान नहीं बाची। और का करल? ब्रह्मास्त्र का प्रयोग करेला और जैसन ही ब्रह्मास्त्र का प्रयोग करेल, आज उत्तरा माँ कर गर्भ जले शुरू करेला और से घड़ी उत्तरा माँ भगवान के बुलाते, कहते कि पाही पाही महायोगिन देव देव जगत्पते, नान्यहं त्वद्भयं पश्ये यत्र मृत्युर परस्परम। आई जी उत्तरा माँ भगवान की चित्कार करके बुलाते हैं, प्रभु, तो आई जा, तो आई जा। कोनो भक्त बहुत सुंदर भाव निवेदन कर रहे।